गाइस, इन लोगों से अब सवाल जवाब करते हैं। तो आपको गर्मी में कैसा लग रहा है? ये तो सोच रहा है। तेरे को कैसा लग रहा है? आपको कैसा लग रहा है? अरे भाई, मोला कइसनो लगा यार, मैं तो जानत हवच, मैं रिपोर्टर हरंव, तो पैसा के चक्कर में महूँ आ जाथों, नहीं काय महूँ निपोर लातेंव। सब झन चंदा कन पाए प्यार करही त सूरज ह जलबेच करही रे। वो तो भाई जलबे करही भाई, आगी बरोबर है, पूरा लावत है, खदान ताय पूरा रे, खदान ताय, खदान ताय भाई। तो समझे गाइस, पूरा खदान है, खदान। तो एक बार और सवाल करना चाहता हूँ, दूसरा रिपीट करना चाहता हूँ। तो बताओ यार, कैसा लग रहा है? गर्मी के दिन में गर्मी नहीं लगी कि ठंडा लगी? या तो ठंडा नहीं लगा, चल ठीक है। चल। आपको कैसा लग रहा है छोटे? मेरे को? हाँ। ठीक लग रहा है और गंदा भी लग रहा है। ऐसे? तो अभी स्कूल उस्कूल का छुट्टी हो गया है गर्मी में? हाँ। कितना दिन का? अभी 1.5 महीना का। 1.5 महीना। समझे गाइस, 1.5 महीना ला अभी मन आइटम पटाही, ओकरे बर स्कूल छुट्टी देथे। हेलो संगवारी हो, स्वागत है आप मन के हमार नया चैनल खटर पटर न्यूज चैनल में। हमन ला अपन चैनल के टीआरपी बढ़ाना है, तो चलो हमन यहाँ पर चलते हैं, अपन चैनल के टीआरपी बढ़ाएंगे। ये निपोर मन ला पूछते हैं, मन का करत हैं। हाँ, तो कैमरामैन, हमन एमन ला एक ठो लेटेस्ट न्यूज देने वाला है और पूछबो कि एमन का करत हैं। हाँ भैया, का करत हो गा? टाइम पास बैठे नहीं यार। का टाइम पास करत हो तुम? घर में का काम धाम करते हो? इतना गर्मी में कौन काम? कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी? तैं कोन अस? या, मैं रिपोर्टर हूँ निपोर। ए एरिया ल हमन कवर करथन, तोर कोई काम नहीं, निकल एमे। कोन हा? एरिया मैं कवर करथंव, समझे? या, देख तहन 20 साल के तजुर्बा है एरिया में हमन ला। 20 साल के? 25 साल के तजुर्बा है। या। त, देखो। भाई, तुमन एमन ला कभू देखेव का एला? हाँ, देखे नहीं यार। ए, पूरा भाई। पापा उधर ही से। पूरा दिमाग पागल है ना खा दी हाँ, पूरा पागल है, दिमाग ला खा दी। ए, भाई, निकल भाई, ले, ले यार। ठार बेइज्जती हो गए भाई, मैं जात हूँ। कोन जगह ला मारिस बिच्छी, कोन जगह ला मारिस बिच्छी, काट के अंगरी बता देना वो। थोड़ा हमारे तो चलो गाइस, अब नया बकरा ढूंढने जाते हैं, तो बने रहिए आज तक, कल तक, नरसों तक, सरसों तक बने रहा जी। कोई है? हेलो, इधर आओ तो। तो मैं आपसे एक सवाल करना चाहता हूँ, मैं जनगणना से आया हूँ, मुझे सरकार ने भेजा है, तो आपसे एक सवाल करूँ? करो। तो आपका बच्चा हो गया? हुआ है। शादी हो गया है? अबे शादी नहीं हुआ तो बच्चा कहाँ से होगा? कैसे नहीं हुआ इनको? नहीं हुआ है ना। छानबीन मारथस कुछ गांव गली ला, भौजी उजी? रोज जाता हूँ भाई 4 बजे यार, भौजी नहीं मिले यार। तो मैं आपसे फिर से एक सवाल पूछना चाहता हूँ, उसका जवाब दोगे? हाँ, दूंगा। चल बैठ, आराम से बात कर। हेलो, हेलो, कैमरामैन चालू है बा ना? हाँ। तो मैं तोर से फिर से सवाल पूछत हूँ। पूछ। त शादी देखे हस? काखर? तोर दाई ददा गा। अब पैदा नहीं होता, कहाँ नहीं करे हे? हाँ। अबे ते रिपोर्टर के नाम मा कलंक हस, भगबे बे। 1 रुपया अंडा वाला दिखे रानी, क्लिनिक प्लस मामूली से रानी। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अभी छत्तीसगढ़ से बहुत ही बड़ी खबर निकल के सामने आवत हे कि वहाँ के गांव के कुआं म, जो घर के ही कुआं हरे, वहाँ एक महिला खुदकुशी करे बर कुआं म कूद गे हवय। तो मोला बार बार फोन आवत हवय कि तुमन आवा और महिला रेस्क्यू करा। तो हमन जाथन सीधा वहीं मिलथन। तो चलो वीडियो में बने रहो। तो ऊपर रखो जी। हैं? नीचे थोड़ा ना। रस्सी नीचे छोड़ा। रस्सी नीचे छोड़ा ना, तो कल। हाँ, भाई। हाँ, बस, बस। No, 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 no। तेरी बहन की लग जाए। आज करे कोनो देखी नहीं रे। चल जाते हैं। Oh no! अरे, देखिस नहीं मोला, चल जाथंव रिपोर्टिंग करे बर। गोल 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 तोर गुलाबी गाल, थोके छुअन दे ना वो मोला। ओए, ओए, कोने मेर काय करत हव रे? ओती साले घर उन ला छोड़ के तो मोबाइल ला खोज के बर आए हव। अरे, का करबे भाई, ओती पूरा मोबाइल ऐसे कोचक कोचक के देखथे। ऐसे? हमर सेटिंग मन के नाम उम का कहिथे, अंदर में घुस जाथे भाई। मतलब पूरा मैसेज पढ़ डरथे। हाँ। कैमरा मैन एती आ तो, ये जगह तो। कन सपना माया ए गोरी हो, मोला टमड़ के जगाए बही हो। टेका दे बेटा, टेका दे। हेलो गाइस, यहाँ पर बैठे हैं। आशिक, आवारा, पागल, मजनू, दीवाना, प्रेमी। आते तोर मोबाइल ला देखा तो, यान मुंह दता। अरे, मोर मुंह रे, तोर मुंह नहीं। त देखो संगवारी हो, एती सपना ल मैसेज करे, सपना ल। सपना ल। अबे मैं सपना ल मैसेज करंव का? इज्जत ला मैसेज करंव, बोला का है? अरे, मोला कैसे काई नहीं रही, मैं रिपोर्टर हूँ, रुक देखत हूँ अभी, साले तुम्हार पोल ला खोलत हूँ। अरे, I love you कहत हवे, बने दता। जानू, बेबी, अच्छा। तुहरे मन के बने रे भाई साले, जानू न रखे। धर तो तोर मोबाइल ला, देखात रहिथे काकर करे हे करत हस। एला दे दे, एला। ऐसे दता। अबे, एला गेते हैं साले मैसेज में, बंद कर बे। हाँ। उस इज्जत उज्जत हवय धन नहीं होती, कैमरा मैन हवय, मैं हाँ, इज्जत कर कुछ। हाँ भाई। अरे, तोर आइटम के सपना ना है? हाँ, हाँ भाई। अरे, तुम्हार दोनों झन के आइटम के सपना ना है यार। रुक, अभी मैं तुम्हार मन के पोल ला खोलत हूँ। साले मोला लगथे कि ये मन है ना, एक ही लड़की ला आइटम पटाए हुई। रुक, अभी पता लगात हूँ। नंबर तो 99 हरे। देखात रे तोर नंबर, देखा तभी पता लगा। अबे, धरा, धरा। तो देखा संगवारी हो, मेरे कुछ गड़बड़ लागत हवय। एकर मन के नंबर ल मिलती जुलती हो गई, दोनों झन के 99 99 है, त मोला लगथे साला मन कुछ गफला करत हवय। ये मन कुछ चाल चलत हे साले मन ह। एक झन लड़के सेटिंग करे। साले तुम वइसने काबर करथो रे? त साले तुमन ह साले एके झन ला टूरी पटाए हव रे, कैसे? अरे भाई, मैं पटाए रहेंव यार, एकर नहीं जानंव मैं। अरे भाई, मैं 2008 में पटा था, जब पाँचवीं पढ़ा था तब। अच्छा। एला किसे? मतलब, एकर बचपन के प्यार है भाई, मोर तो अभी अभी होइस यार। हाँ यार, बचपन के प्यार होइस साले, हम अतेक बड़ रिपोर्टर हो गए साला, हमारे एक झन सेटिंग नहीं है। मोला लगथे साला सीधा शादी हो। हाँ, सही कहा। मोला धोखा दे दिस यार। ए साले के चक्कर में हरे। मार, मार। अरे, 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 मुसीबत के जड़े यार। देखा तो। हाँ, तो देखो गाइस, ये साले हमर पोल ला खोले। रुक, रुक, अब मारत। चल रे, एती आ रे, एती आ। अबे! तो देखो संगवारी हो, आज के जमाना पूरा बेकार हवय। साले फोकट गए हो भाई रे। साले मन ह दू झन टुरा रहिस हवय, एक झन टुरी सेटिंग करे, दू झन। आज के जमाना में तो पूरा गड़बड़ हवय। दू झन टुरा साला एक झन टुरी सेटिंग करे, अब ना जाने ओला के झन सेटिंग करे होही साला, एक से एक देश ले साले। का रे भाई, अब का बताऊं। क्या कैमरा मैन, चल। तो आप लोग यहाँ बैठ कर क्या कर रहे हैं? बस ऐसे ही बैठे हैं। बस ऐसे बैठे हो? तो कुछ घर में काम उम रहता है कि नहीं, पढ़ाई उढ़ाई करते हो कि नहीं? मैं स्कूल का प्रिंसिपल हूँ। अच्छा, प्रिंसिपल हो, सॉरी सर। तो मैं तुमसे एक प्रश्न पूछना चाहता हूँ। पूछिए। पूछूंगा ना, रुको, याद आ रहा है, क्या पूछूं? तो आप बड़े होकर क्या बनना चाहते हैं? चाय वाला। चाय वाला, मतलब प्राइम मिनिस्टर। हाँ। तो आप प्राइम मिनिस्टर बन के इस देश को क्या करना चाहते हैं? उसे नशा करता है, उसको बंद करना चाहता था। अच्छा, बंद करना चाहते हो, नशा करते हो। हाँ। अरे, तो आपके सामने में देखो, ये गुटखा हला रहा है, जरा कैमरा में दिखाइए, देखिए। तो क्या नशा मुक्त करेगा भाई ये देश को, जब इसके ही सामने में एक बंदा गुटखा खा रहा है, तो क्या करेगा? चलो बे, भागो, चलो, हट, चल, साला ये प्राइम मिनिस्टर बनेगा। अरे कैमरामैन, हमन ला फोकट भगाए हे बाव रे। साले हमू मन ला खाथन जानत हस गुटखा उटखा, बलावंव का? बुला, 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 जल्दी बुला। कैमरा ल बंद कर, कैमरा ल बंद कर। आवा रे, आवा रे, आवा रे। बंद हो गया ना? हाँ, बंद हो। हाँ तो भाई धर तो रे। बाँचे ना गुटखा? बाँचे, बाँचे हे गुटखा। धरिए। चल भाई के पूरा खा लो। खा लो। चलो निकलो, निकलो। ठीक हो गया ना? मजा आ गया। चलो अब कैमरा को चालू करो। अरे मैं बंदे नइ करेंव भाई। क्या? कैमरा बंदे नइ करे हस? रुक रे साले। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर नवा वीडियो कैसे लगिस तेला कमेंट में बतावा, अउ अच्छा लगिस होही त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर करहा। अउ वीडियो ह तो अब्बड़ दिन बाद आवत हे यार, ओला जानत हो अभी धूप भी चलत हवय। धूप, धूप नहीं रे, घाम रे, घाम। हाँ, घाम, धूप नहीं, घाम। धूप नहीं, घाम कहा साले। तो अउ जल्दी वीडियो लाने के कोशिश करबो, तब तक बाय बाय।